हैं? एक ठन सवाल पूछों? पूछ तो। हैं? पूछ तो। संगवारी हो, आप मन अगर हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो और बेल आइकन ला भी दबा दो, ताकि हमर नेक्स्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक पहुंच सके। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के हमारे यूट्यूब चैनल में एक नया ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, आप मन ह दिवाली के साफ सफाई कर ले हो, हमन तो कल के करत हन, मतलब शनिवार से चालू है हमर साफ सफाई ह। अउ बेचारा थक गए साफ सफाई कर करके, बिस्तर ले नहीं उठे है आज। कैसे लागत गा? तबीयत ठीक नहीं है। त कैसे लागत तो मैं भी जानत हूँ, तबीयत ठीक नहीं है। घासी लागत। वही कैसे तबीयत ठीक नहीं है? देखो संगवारी हो, इसने तबीयत खराब होथे। आप मन ला भी कहूँ घासी लागी तो इसने कहूँ तबीयत खराब है। तो कल से मतलब शनिवार से साफ सफाई चलत है, अभी तक के पूरा नहीं हुआ है, पोताई करत नहीं है, मात्र झाड़ बहार के रखत हन। तो दिखाथन हमर घर के कंडीशन अभी कैसे है आप मन ला। देखो, ये साइड पूरा चोरो बोरो पड़िस हे, सामान मन जमे हे, डब्बा डिब्बी मन ला मांजे हन, ते मन इसने पड़े हे। ए मन हा कल रात में मंजा धोआ गे, बाकी के हा बचे हे। देखो, आ एला देखो, सुबह से इसी पड़े, बिस्तर भी नहीं उठे हे आज। देखो, ये साइड भी पूरा चोरो बोरो पड़े, मात्र एला बस जमा के रखे हैं। तो हमन ह हर साल हमर मन के सेटिंग एती ओती होथे। क्या बोला तूने? अरे, ड्रेसिंग ह बीच में रहिसे, तेला साइड में करके कूलर ला बीच में डाल देन, अलमारी अपन ही जगह में हवय। अउ आप मन ए पठउआ ल हमर देखे रहो, ये वाला पठउआ ला कहाँ तक के रहिसे, हमन एला कल तोड़ के, मतलब कि आधा करके सामान ला रख देन, काबर ओमा हमर घर में चूहा इतना है कि पूरा तहलका मचा के रखत रहिस हे, ओकर वजह से ओला छोटे कर देन, मात्र सज्जा के लेवल में रखेन। वो पूरा पठउआ रहिस हे गाँव कस, ये गाँव वाले बना के रखे रहिस हे, देहाती है। तो संगवारी हो, आप मन कर डरे साफ सफाई, कमेंट करके जरूर बताहू। हमर ए रूम के हा लगभग हो गए, ए रूम के बचे हे, ए रूम भी लगभग हो गए, मात्र वो नीचे साइड देखत हे ना, पलंग के नीचे बस थोड़ा बचे हे। काबर कि ओमे काम वाला मन के सामान बहुत सारा पड़े हे, ओकर वजह से ए साइड नहीं हो। एती बर मोर मशीन हा बेचारा चोरो बोरो पड़े, इतना सारा कपड़ा आहे, कपड़ा नहीं सिल पात हूँ आज मैं। तो संगवारी, आप मन कुछ बोलना चाहत हो? का बोलबो संगवारी? कैसे तो एक कनिक कमा कमा थक गिस एकदम। एकदम गोड़ हाथ पिरात हे यार, कल पूरा मेहनत करवास, तोड़ फोड़। एकदम एक ए साइड दो साइड ला काट देस भैया, अउ कतेक मेहनत कर देस बेचारा। हाँ बेटा, दीवार ला खोद के फिर वो राफ्टर ला फंसाए हो, ओला त मशीन में तोड़े फिर प्लास्टर करे हो, फिर लकड़ी मन ला काटे हो भैया। तो इतना टाइम लग गया। अभी हमर इतना सारा बचे, अभी बिस्तर नहीं धोआ है, बिस्तर धोआ लगबे तो। हाँ। बिस्तर धोआ लगबे बेचारा। कैसे धोथे? ते बतात जाबे, तान मैं देखत जाहूँ। हाँ। तान फिर। हाँ। ठीक है। तो मतलब का पड़े, ओकर ले मैं नहीं धो सकूँ वाला? हैं? हाँ। हैं? एक ठन सवाल पूछों? पूछ तो। हैं? पूछ तो। हमर घर में इतना कन मुसवा है ना, एला साफ करे हन। हैं? त अब हागी मुसवा मन हा लेड़ी त कति गिरही? तोर मुंह में गिरही काबर, उधर मुड़ी करके नहीं गिरे वे, चड्डी पहिने मुसवा। सब झन बर सिले हस का? आओ। सब ला चड्डी पहिना दे हो पकड़ पकड़ के, अब्बड़ हागथे पूरा कचरा होथे करके। हमर घर तो कई हजारों मुसवा एके ठन सिले हस। ऑर्डर दे रहे हो ना? ऑनलाइन मंगा है। हाँ। तो संगवारी हो, काकर काकर घर साफ सफाई चालू हो गया, काकर काकर घर साफ सफाई हो चुके हे, एक बार कमेंट करके जरूर बताओ। अउ का बोलथे, कोन कोन हा, कोन कोन दिवाली बर नया नया साड़ी, मतलब पूरा शॉपिंग कर डले, तेला भी बताओ। मोला तो नहीं कराई से लगा। ते कैसे बात ला काटा है। मोला इधर ये शॉपिंग नहीं करा, ऐसी लगा था। अरे, अब का मर जाऊं। अपन खुद ले डरे हे माँ, नया नया कपड़ा जूता, अउ मोर बर अभी तक के नहीं ले हे। नहीं ले हस? कहाँ ले हो? हैं? कहाँ ले हो? जा लेके आबे। संडे मार्केट तो पूरा खतम हो गए होही। संडे मार्केट आज इतना भीड़। इतना भीड़ इसे बाप रे, तो ये नहीं रहे, सुबह जाते समय मंदिर गया तो देखे इतना भीड़, इतना भीड़, पूरा यहाँ तक के पार्किंग रहिस हे। वो संडे को ज्यादा भीड़ रही। अगले संडे के पार्किंग काटे बर जाबो दादा। लेकिन इधर कोई नहीं काटत रहिस लगथे ये साइड। मना कर दे हो ना मैं। ते हैं? बड़ तोर बात ला मानही। कोई पार्किंग नहीं काटेगा, सबको फ्री सुविधा दो, ऐसे भी बोल दे। नहीं तो देखे हूँ, ये मेरे, ये चौक मेडिकल करा ना, एकदम एक एक नंबर कंगन रहिस। हाँ। तो लाए नहीं रहते, से खाए रहते। कंगन ला?